का जानी बाजार करे गोइल बैसन आ कि बाजारे किन के लेके आवत ऐसन आता ना बेरा के गोइल बैसन अभी ले ली सन ना हम नतिया के बेटा 2.5-3 किलो मछली ले लेनी है कि चलो पतोहिया ऐसन त बनावल जे खाई चटक ये कनी के का बुझाए के बाकी बुढ़िया सब घर आ दुआर छोके गोइल त कैसे कैसे सब संभर लेगी हाँ तो बुनी आइल तो उन्हें गहूँ बटोर नहीं अब ने ई बनावा तनी करत ना बनाए तो इहो थी देखो हो कैसे कैसे का होला अतना नती हमरा दही पर कर्जा ला दाई जता कि का हम कही भगवानो हमरा पर दया नहीं खन करत कि का करी कैसे कैसे जीवन हमर कटी कह न सस्ते में पहले देख हम सोचे टूटल बा नहीं तो ना आजकल महंगा कोइले बड़ा सन चनी हो ना। हां दीदी बढ़ल बा चानी सोना के इहे कहो कने कि हमनी के ना बाबा धाम जाए के असो पैसा ना लगी मुखिया सरपंच सामने के सोच जाके माने थी जीत जेहन त कुछ ना करन लेकिन ढेर चीज करत हन फ्री में बस खोलवतन कम बात बा एही से नरवा के कनी चली कपड़ा किन के रख लेबल जाओ एही से कोने तुम साइकिलिया से ले लिया वाला तो अभी टागोल हन त दीपक ना तो जानता नहीं न का ढेर में हो गइल हो ओही में आलू प्याज घरे के घटरे ओही में ले बेटा हुआ आवा तो बाड़न अपने हन कनिया के घर छु गिरावस मत छोटी चुकी बाड़न कतन के दभौजी पहुंचा दी आ जान तरू चला बुढ़ियो के कह जाई कि लुगा ले ले बन जरा वो खाती अभी जाइन त जानत नहीं कि कितना मले छै पैसा अब कोनो गाड़ी भाड़ा लागत खही पिए के आ ये कोन जान तरू दूसरा बार जात नहीं खाली गोई रही अपन नैहरे से मम्मी हम अपन मम्मी जोरे गोई रही दीदी आ छोटे रही थी चूंकि तबे गए जानी अब फिर बियाह शादी भइल त कहां गोनी रउआ बहन त जाहू के मिलत न त ना ताकले वो टीवी याद आई है आ कोनी अनु के जाई ले तब की बार सांखा पोला ले देखो बबुआ के पापा खाली गोरे नेक्सल तले पुरान हो गया टूटे टूटे आ अब की बार जाई मुंह तले के हम आई की नमाज मोबाइल में पूजा के सांखा पोला मशहूर है जनु जैसे ढेर सिंगार के सामान अब की बार तले बाबा धाम से चल साल में तो ये खाली जाए के मिलत उ तो कैसे त मान गइल बड़नी ठीक बा दीदी चली ना आप खाना वाना बनाए के बस कबे की इ नती हमरा आँख से लौकत नहीं खेनु ना तब हम कबे बना के धो देले रही तू सब्जी काट और लीजिए ओए हे का हो ये बेरा हो आई हे मम्मी जी फूल का कोइले बनी जी का कल बेर मछली बनावत इधर करे कनी हलदर ये धरे आई कुल का माने कोइले बनी घर में लीला आए दरोगा जाना बना का बोलबम के सामान किन गोल बन जा साड़ी हमनी के लुगा अरे हटावा हो एमे लेके जाए वाला का सामान तो कहल का चाहत हो जे भाई के कहला सामान में रोड़े के मछली बना के माने गाड़ी खुले वाला भी है एक अब तू नहीं है तो मैंने भेव निकालत हो जा हो ओ ये महादेव जी माफ करी निका के अब बताओ हां तना मछली के खाई जी हम खाई अकेले खा जे बुढ़ाऊ खाई हम बुढ़ाऊ खाई ना पति खाई आ कतना सारा धा से दोनों आदमी मिल के रौरो के एगो लुगा किन के ले नहीं जाके बूढ़ी के असो घुमा देवे के तो का हो मैंने महादेव जी कहतन कि रोज खा सावन में तो खा सावन में चल मछली रोड़ा कहां से बिल्कुल मैं दुकान में नहीं मिलत घाट पर से मार के लेनी मारहू चल गोनी हां ए मम्मी जी देखी बहुत बड़ पाप करतानी जन्नी भगवान से मजाक ना करल जाला खूब तू लोग पुण्य करा जा आ सास के बेइज्जत करा जा मैंने हम कौन एमे चोरी छिनारो करतानी हमनी के जुग रहे कि मैंने आदमी अनहारा में भर अनहारा खाई सावन में आई अंजोरा में आदमी बराई एक का तू नहीं भेव निकल ले पहुंचा यही तो पहले आदमी तरक्की ना करत रहन दीदी तू होइले तरक्की के पहुंचा तलिया के ना अरे का तू घमन घेट पहले बाईस ये त कहाला हां जस बहु त सही रह जे दिखावा अपने मरद के कम बोलो एकरा हम बोलत नहीं खी काले बोलत नहीं की हमें ऐसे ना बोलत रही चुप ना रही जी अब तो कह देली माने वाला ही का बुढ़ कबे त खइबे बुढ़ा कोई आज तक बुद्धि ना भइले ना हमरा बुद्धि बा हम बिना बुद्धि के हो गेल हम नाटको पसार तानी देखो तानी ना सरथना कियो एथी लागल है कि एते भर सावन आदमी एक महीना पर आवेलन पहले होला छोड़ के जहर मार खा के कने सुत जाए बस सब ठीक हो कनी समय ये तरौरा में बा जवान किन बिटिवन लेखा कही ना कि जहर माउर खा के जहर माउर खा के नतिया के बेटा ऐसा नहीं घर में आए बैठ बनू अपना मन पसंद के न साग सत्तू खा सकत न शिकार मछली खा सकत अरे एकनी के रोज बिए पे कोई खाए के रोले बाजी रको कोई खाए के रोले भाई सामान भर ना रे पेटवा मान सकत रहे भोर टोला में के करवाइन गम की त का कैसे हमनी घर से बोला चली बंद कर दियस ए बोला दीदी चली। बोला चली आई लिया बस ना खोला जाइए मुखिया जी बस खोलवा बतानी सब कोई परसों दिन जाता एथी करे खाती बोल बा में लिया चल के रे जाइए सब अब जाइए जाइए मैंने परसों दिन पेटवा में धइले रही रौरा चलते त आदमी सब
सगरो से बेकार हो जाई हमनी के कोनो छुआई हो कनिया छुआई लेके कौनो न जाइए सन अजी ओ लेके तन दीपक बाबू साइकिल सामान जाई लेके आई लुगावा किन के धरी ले बनी जाए ना बिका पेरे काहे के बिकब हम बनाई खाए चलो बोले फेंक चलो हर से पहले चलो जो हमनी के बनाइए खाए जा सब जाके बना। हम हाँ तो हाथ में मेहनत से लेके आता नहीं बनाए का कहते हैं कि फेंके खाते सुनी का अब त इजा पसरा देल बनी काट के ले जाके बोरिंग पे बना के खाई ए घरे ना एथी होई रोज लिपाता पोता चली दीदी हाँ तो बुझाते नहीं के छोटकी के हम चली कि ना चली मैं तो एने कुल बर्तनिया सब फैला देले बड़ी खा खा के हम ना माजब जान ले हम कहली नु दीदी रहुए जाई अकेले हम अपन घर देखत रहम हम रहती तो माना कइले रहती नु लेकिन रहुए नु कहनी कि ना चल हम सोचनी कि चला कि तू दाम कम करावे लुगावा के नु तो हमरा बुझाला ना दाम करावे में यही से लिए हम का कोई सोचनी कि हेने जात नहीं हेने बारारी नहीं थे लगी हन जान बोलवा जे मने मने तब का दीदी सब कोई जानता सन मछरी ना महकेला तबे अपने की कार तबे हो सियासन बोल तो का बनता हो हम कहनी कि खाना बनता तो मछरी क्या बनाता हो जाए तुम कहनी ना त करवाई में कता कहतो जा कि ना साउनो में तू लोग लाला दीदी समय आइयो के ना जाई हम जे जान जाई हमरा तो डर लागता कैसे चलल जी सब कपड़ा ले जाके फेंक देवल जाई छठुए बड़ुआ लेखा तो छटाइल बनी जाए का करी हमरा तो बुझाते रहुआ का आ करो माई कहती है माई भी फोन कइलो तो कहती है माई नु कि ना खाली माने नाव धर देल जाला कि आइम त जाही के पड़ेला का करी चलिए अपना अपना गाँव ही चले जा हम रहुआ गाँव चल जाए ओ जले चल जाते ठीक है कहते भैया में जाता छोटा का हाँ तो चल जाई जी के अब आदमी ना लिया जी ना नेवर्तिक सब किना गइल बा त कैसे सब परी रे किना जाए कि का कहीं हमें बुढ़िया ए कने हरामी बाई बाबूजा हो अरे अभी बैठल बाबूजा कुल तैयारी कर ले जा हो के बैठल बाबूजा आराम से ना चाची हमनी के ना ना जाए जाई ई क्या कहता हो आई हे भगवान जी जहाँ के भी मुंह से निकाल देला आवाज नु के हाँ आई तो देवी देवता के आसरा लागो रहेला का हमरा भी हमर सेवका आवत में सेव का उ देवी देवता देखो तारन रउए बताएं कि लुगा किने गइनी हजा हाथ ना मछरी भरे आगा ना पसरा कहि से हाथ ना 4-5 किलो आ वो बना तो तुम लोग के ही ना बुझेला कि हम कह दी कि हमरा जाए के बा आखिर दिन पहिला जानत है उ जानत है बैंक में पैसा जानिए के लाइल बड़ी हमारा लगता खाता पर चाची पैसा डाल हम मंगनी है जा त एकर तुले हवा त उथी ना कइल है इनकर से कहल है अपना घर मैं सत्यानाश कर देली उहो बाई उनको बुझाला ना चिको मने मने सब कुछ जानत कुछ जानत जाई त हमनी में ठेक कह के बस हम लिया जियो कुल आदमी को जाके छाके दिहन कहीं के जे खइले बा छुआइल बा उ मत जाओ ऐसा हमनी के ना दिन जा चाची अगाही ले हमनी के चेत आ जा ये जा कौन को है? जा हम कातना खुश रही के चल दू लोग दोनों जानी ओने वर्तिक साड़ी लुगा किनल में जा अब बूढ़ियो खाती सोचनी जानू कि किन लेवे के अब की बार अतही उनकर त सपरेला ना कहूं जाके त कोन जे अब की बना के कसम लिया बूढ़ पुरानिया भइल तन धान तब का धाम करावे के चाहिए अब का मरे के किनारा लागल बुझाता रही चाची बताई कि भगवानों के मजाक समझ ले ले भाई अथी उनको पेट ना भरेला वैसे ना मीट मछली खाली सहने में खइयन तो उनका भर इच्छा पूरा होखी है भसान त ही बरावेलन हो ई ना जानत है कि खालो दोनों पतोहिया गोल बैसे तो बना के अबले तो ना आई रहती जे तो बना के थोड़ा सा लेट होई तो दीदी देखा सावन में नूर सब कोई सोचेला के जिंदगी भर तक खाते बा एक महीना बरावे के बा के जल ढारे के बा शंकर जी पर आई हो बुझाता के राछा छाइले रहेली देखो तनी ये चाची जी नैहरा से छोटका भाईवा जाता जनी हां तो जो से स्कॉर्पियो कइले बड़सन तब सोचा तनी कि अब नेवर्ती किना गेल छोटकी के लिया के चली कहते भी आई हो आ ओजे से लेके आ ओजे से चल दी माई तो कहत है मुंह से निकाल देल बक जाई का सही कहतई जाय दहो कन्या अनहोनी हो जाई असरा धरा के भगवान के त कैसन लागी काल गोले उ ना इनकरा त नहीं देखो यही ले लबा लबा ना कह जेला जौन कहनी जौन करे के अभी कहां चाहिए कहते कि 15 दिन खाए को बिहान हरा ओ ये दादा पगला गइल बई का हो पगला गोल बे उनकर मोती भर भस्ट हो गेल बा चाची यही से त आज तक के फूल ना बढ़ल यही सही में देखो सत्यानाश ले आगे कोई ना बढ़ेला जे अपन माने इथी कहाला जे पूजा पाठ करत ये नेत धर्म ले उहे आगे नहीं बढ़ेला हमर मोबाइल ली अब आ जाके लुगा सरिया चले के हमरा नहीं हो कहता नहीं इनका से के छोड़ा हमरा के हां मोटरसाइकिल कन्या तब का कभी जे चल जा लोग जब हम त कहनी आ है जाए दिए चाची जे नहीं के जे जान त उ जान गोल जे नहीं के जान त को हम मत अब कन्या हम कहम कहम कि अपन नैहर से उ जइहन ओकर माई जातै त हां वो जे बोला ले कदम हम काहे कह देम हो ए चाची जी पैसा ना फेरी हम भाड़ा भाई कैसे फिर का कह के लेबू ई बताओ ज्यादा मान के चलनु के शंकर जी में दान कर देले वैसे तो बानी फ्री में माने बसवा भइले लेकिन तब तो 150 रुपया तो लागल नहीं आ जाय दे कन्या वो तना जाननु के हम दान पुण्य कर देनी हां कदम कुकर माई जातै त बोलैला ही अकेले ही ठीक है बा गोइली ठीक है कन्या हम जते कन्या कुछ रास्ता में के बना ली खाए पिए के हां हम ज्यादा ना जे बुझा तो हम तो जाइम तो ओजे को हम माई से के कुछ बना दे आए कराओ लेवा फोनवा लेवा तनी दीदी
जब तक फिर पापा हम मोबाइल चुरा लेते हैं आ जाए तो फोन कर हमें वीडियो कॉलिंग में दिखाए मेरे को कौन सामान तारा के लेके आई कोई सब काड़ा लेके आई कोई सब माला लेके आई ले को ने आई पापा हमसे मांगो कहा जन अभी तक फोन कर सखिया हमार रूम के गाड़ी निकल गई कि कहाँ बाइसन होने के संग में चल जीती अरे का भैया अरे कुदरिया का हो गए अब ते देख कहाँ सरिया में लगली जाते बाबा धाम नु बाबा धाम हाँ तो के कहल बाबा धाम जाए के मायन कलिया तेरे से ना कलिया फोन करके कि भेज दिए हमारे लिए कहाँ कहल है वो अपने चल गई मामा का मैं तारा के बाबा धाम का छोड़ दिया माई कलिया कल आ जाई माई कल आ जाई सतही रुक तो को करा तक मामे गांव महीना में 3 रह जाए के बाद तोरा बाबा धाम हेलो तो का हो हेलो बोल रहा नहीं भाई अरे तू कहले नहीं आवा जाए के बाबा धाम में का हो जाई तोरा तनको ना बुझल रे सियान भइले कर बियाह शादी करे के उम्र भइले तू अकेले करा के बाबा धाम भेजत रही से सब लड़की जाते थे स्कूल के अरे तू बेकार के बिगाड़ देले बड़ सफा अब बियाह शादी होई त अपन घूमत रही रख तोर लम का बतनी जाई ना हम भेजत नहीं किए करा के ना भेजम माहौल ठीक नहीं जो लड़की सब जाती है ओकर कहानी सुन ले गांव घर में स्कूल में के सर जी और जी जाता हूं जनो ठीक बा चला भाई भेजम ना हम अरे ना भेजम अरे जाए तोरा के 20 साल कहत नु मत जो गांव टोला के लड़किन से मत घूमे का का ओने सुना के तारू कहता घूमे के हम गाड़ी में जाता स्कूल में से नु स्कूल में ही ना पढ़ली सन तोरा सब एने पूरे से हमरा मतलब नहीं के तोरा नहीं खे जाए के बाबा धाम तोरा हम कोनो काटत नहीं गोड़ लागत है लेकिन अभी समय नहीं खे तो बाबा धाम आ तू धाम घूमे तो बुढ़ा जिम तब जाए में परसल चली हम आई तू चलल जाई असो छोड़ असो पैसो पड़ने के हाथ को असो हमरा जे भी बा हम चल जाए 400 रुपया रख लेबे काहे जिद करली जब एक खाली कह देनी कि नहीं खे जाए के तब इधर बैग झोरा उधारी कहाँ दिले बड़े बताओ जल्दी सारी घर में मुंह ना बने नहीं अपन अल्लाह बुझला कहाँ जाता नहीं हम टूर घूमे के समय बा घरी सामने में हम लोग टूर घूमे जाता लइका के बड़ी बाड़न इतना किस बर्तनु साला कितना बढ़िया से हम सपना रख लेनु कि जाइम तो वीडियो कॉलिंग करके सामान लेके आइम ओकरा के फिर दे हम बात सब प्लान हमार कैंसिल हो गल बुझा लगे घर में रखियन खाली बुढ़ा जिम तब घूमे के हमार रूम रखी